জিতু আসর রণাঙ্গনে তাদের চাহি রয়েছে ক্ষুধার্ত আজি নিশ্চয় বাড়ি নামলি ভাইবি ধরণী বক্ষরু
भीत भय हुई ऋष्यमुख पर्वत रही दम्भन कर युद्ध मुक्त भंग दे बंशीगले निर्बोध सुग्रीव नचेत ए मुष्टाघात शत छिन्न कर मुष्टाघाते शत छिन्न कर बाली सम्मुख संग्राम हो पराजित अधिपति देले पृष्ठभंग अपमान कपिपति कर प्राण विसर्जन प्राण विसर्जन सखा प्राण विसर्जन पर्यंत नमिले सुख तुम्हें प्रतिश्रुति देइथिले मध्य होइली निराश वृद्धाटारे प्राण आज रखिबी काहेकि जाओ लक्ष्मण बन्ने फूलमाला एक आना मो सम्मुखे आसुची प्रभु सखा तुम्हें आउ बारी एक अंग एक ही गठन तेणु युद्ध काले बारी पारिली नहीं किए बाली आउ किए तुम्हें बोली बाली भाभी तुम अंगे जदि हानि था अस्त्र तेरे मित्र घाती महापापे पड़ती नरके जाओ सखा यही बार जाओ तुम्हें बालीर युद्ध को प्रभु तुम्हें सीना बाली को भावुच भाई बोली मोर किंतु से भाई नुहे कालो मोर कालो प्रथम भर पृष्ठ भंग दे आसी तेरी पुणी जदि बालीर सम्मुखे युद्धे हेबी उपस्थित निश्चय बाली मोर करिब विनाश भाई बनफुल हार सखा जाओ सखा यही माला बही गला देसे बालीर सम्मुख युद्ध को जाओ पुनर्बार यही बार करुची शपथ राम मित्र सुग्रीवर काल रूपी बाली प्राणहारी लौटिब भूतले तुम आदेश को न करी लंघन जानू जानू जाऊ कालर मुख को सखा मित्र द्रोह पात करे जेपरी न हुअंती लिप्त मित्र द्रोह पात करे जेपरी न हुअंती लिप्त आस लक्ष्मण आस युद्धस्थली चलतु प्रभु बारंबार पुष्ट भंग
দেই সংগ্রাম কেশরী বাড়ির সাথে যুদ্ধ করে নিবদ্ধ সুগ্রীব ভয়ে গলা পড়ায় না সুগ্রীবর শত ছিন্ন স্বামী ସୁଗ୍ରୀବ ଯେ ତୁମର ଭାଇ ରାଜାଙ୍କର ଭାଇ ହୋଇ ସନ୍ତିରେ ଦେଖ ଡାକି ଆଣି ତାଙ୍କୁ ସ୍ଥାନ ଦିଅ ରାଜେ ନା ତାର ବାଡ଼ି ପାଶେ ଅନୁଦ ଭାବି ରହିବାକୁ ଚାହେଁ ନା ସୁଗ୍ରୀବ ସେ ଚାହେଁ ରାଜ୍ୟ ଆଉ ରାଜ୍ୟ ସିଂହାସନ ପାଦ ଧରି କରେ ଅନୁଦ ଯାଉନା ଯୁଦ୍ଧକୁ କାହିଁକି ନାରୀର ପରତ ତଳେ ଶୁଣୁଛି ଶୁଣି ପାରୁଛ ପ୍ରିୟ ସୁଗ୍ରୀବର ଯୁଦ୍ଧ ଶବ୍ଦ ଅପେକ୍ଷା କର ନିର୍ବଦ ସୁଗ୍ରୀବ ଯାଉଛି କବିପତି ବାଳି ଯାଉଛି କବିପତି ବାଳି हे किष्किंध्यापति जुठे तुम्हें नबलामती हे किष्किंध्यापति जुठे तुम्हें नबलामती धरुछि तुम चरण न चाहे प्राण धन धरुछि तुम चरण न चाहे प्राण धन एटा शिर हेन ए मिलती छाड़ी दियो तोर छाड़ी दियो हे किष्किंध्यापति जुद्धे तुम्हें नबलामती छाड़ी दियो तारा छाड़ी दियो छाड़ी दियो छाड़ी दियो नाचन तुम इच्छा पूर्ण हो प्रभु तुम इच्छा पूर्ण हो
भाई ମୁଁ ବିଦ୍ଧ କରିଅଛି ଅସ୍ତ୍ର କିଏ ତୁ କି ନାମ ତୋହର ଅଯୋଧ୍ୟା ନୃପତି ଦଶରଥଙ୍କ ପୁତ୍ର ରାମ ମୋର ନାମ ରାମ ସୀତା ତାର ଦେଲେ ନିର୍ବାସନ ସେହି ରାମ ତୁ ରେ ରଣଚୋର ରାମ କି ଶକ୍ତି ଅଛି ତ ବାହୁରେ ବାଣ ତୋର ମୋ ପାଖରେ ରହିଅଛି ଲାଖି হে ভাতৃবন্ধু হরণকারী ତାଙ୍କରି କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ ନ କରି ହେଲି ମୁହିଁ ମୃତ୍ୟୁ କହ ରାମ ମୋ ମାଂସକୁ ନିର୍ବାଚିତ କରିବୁ କି ଫିରା ସାମାନ୍ୟ ମାର୍କଟବାଧି ଅତିଲୁକି ଯଶ କପିପତି ବାଳିକୁ କହେ ସାମାନ୍ୟ ଯାହାର ଅଙ୍ଗେ କୋଟିଦିନ ଶକ୍ତି ସେ ପ୍ରତିଦିନ 97 କରଇ ତର୍ପଣ ସେ ମହାବଳୀ ବାଳିକି ସାମାନ୍ୟ ମର୍କଟ ତୋର ଯଦି ଅଛି ଏତେ ଜ୍ଞାନ ତେବେ ସମ୍ମୁଖରେ ନ ଅଛି ଅପଦୂତ ଲୁଚି କରି ପିଠି ଲୁକାଇ ଅସ୍ତ୍ର ଧର୍ମ ଧର୍ମ ବିଚାରର ନାହିଁ ଆବଶ୍ୟକ ରାମ ରାବଣ ମନ୍ଦିର ତୁମ ପତ୍ନୀ ସୀତାକୁ ଉଦ୍ଧାରିବା ପାଇଁ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇଛି ସୁଗ୍ରୀବ କିନ୍ତୁ ସୁଗ୍ରୀବ ନିକଟ ତାହା କଷ୍ଟକର ସାଧ୍ୟ କହିଥିଲେ ମତେ ଏକ ଲମ୍ପେ ଲଙ୍କି ସାଗରକୁ ସୀତା ସହ ରାବଣକୁ ଆଣିଥାନ୍ତି ତୁମରି ନିକଟେ ଭାଇ বাবা স্বামী বাবা বাবা স্বামী স্বামী রামানি মনা যুদ্ধ করি হেলে সরি রামচন্দ্র একটি দিন কর্ম করিছ তুমি যে সূর্যবংশ নাম শুনি দেবতা মানে মধ্যে করନ୍ତି প্রণাম সেই বংশে জন্ম লবি হীন কর্ম করিল কাহিঁকি নয় তুমি সূর্যবংশ ধর তারা ରାମ ସ୍ୱୟଂ ନାରାୟଣ ଗୋଲକ ଈଶ୍ୱର କହ ନାହିଁ କଟୁ କନ୍ଥା ତାଙ୍କୁ ତାଙ୍କ ବାଳେ ହୋଇ ମୋର ମୃତ୍ୟୁ ପାଇଲି ନିର୍ଦ୍ଧାର ପୁନରୂପୀ ସୁସ୍ଥକାୟ ପ୍ରାଣବନ୍ତ କରିବି ତୁମକୁ ନା ପ୍ରଭୁ ରସଲ୍ୟ ତୁଟବି ତବି କରି ମୂଳ ଚିହ୍ନ ତା ସ୍ଥାନରେ ରୋପୈକେ ମାଂସର ବୃକ୍ଷକୁ ତ୍ୟାଗ କରି ଶୁଦ୍ଧ ଗଙ୍ଗାବାରୀ କୂପଦଳେ କରାଇବ ସ୍ନାନ ପ୍ରଭୁ ଯାରା ଦିନ ଅଙ୍ଗ ବହିବି କାହିଁକି ଚିରକାଳ ହୋଇବି ଅମର বাবা স্বামী মোর লাগি କାନ୍ଦ ନାହିଁ କେହି ଆଜି ହେଉ ଅବା କାଲି ଜନ୍ମରେ ମରତ ଲବି ଆଜି ହେଉ ଅବା କାଲି 7 ବର୍ଷ ନିଶ୍ଚୟ ଦିନେ ମୋର ହୋଇଥାନ୍ତା ମୃତ୍ୟୁ তারা সুগ্রীব ভাই ତୋର ହସ୍ତେ ଦେଇଗଲି ତାରା ଅଙ୍ଗଦକୁ ମୋର ଦିନେ ହେଲେ ପର ବୋଲି ନ ଭାବିବୁ ତାଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ବହୁ କଟୁ ଭାଷା କହିଛି ତୁମକୁ ପ୍ରଭୁ ଜୟ জয় ଜୟ ଶ୍ରୀରାମ বাবা ছাড়ি গল মোর জীবর জীবন কালা কি
सुग्रीवा एकी कर्म काला सुग्रीवा अन्याय करिला जोपरी बिना दोषे पति न करी कंदाइल मते सेहीपरि कांदिब निश्चय सीता गेली न पाइब शांति तारा तू सती युद्ध यात्रा काले कही बाड़ी पतिहीन करिबे नहीं सूर्य वंशधर सेही वाक्य रक्षा करी सुग्रीव को पति रूपे करब वरण तुम्भदत्त अभिशाप अक्षरे अक्षरे प्रतिफलित हब रामर जीवने जाओ सती मोहवाक्य आज विदित हेब तुम्हें महासती नामे प्रभाते तुम नाम कर स्मरण स्थान तार मुक्ति वैकुंठरे स्थान तार मुक्ति वैकुंठरे प्रभु अंगद बुझीपारी तो अंतर कथा किंतु किंतु ए जन्मरे तोर से आशा हेब नहीं पूर्ण एणु श्वेतांत द्वापर जुगरे मो पदर तीरबद्धित पितृहंतार प्रतिशोध नेबु सबर रूपरे प्रभु सखा जाओ सखा महाबली बालीपिंड कराई संस्कार तारा को ग्रहण करी राजा हुआ किष्किंधा कटक वर्षा अंते आसिले सरत बानर बाहिनी नहीं आसब मो पासे आस लक्ष्मण आस कुटिया विमुखे चलतु भाई आस हनु आस तारा आस बाबा अंगद भाई निकटस्थ श्मशान सब सत्कार करने चलतु मामू रही नाही रहिबा नहीं खबरज मच तले निजे निजे सर्वे अभिनय सारी बाहुनिबा काल सत्य है हरि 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 राम सत्य है राम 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 नाम सत्य है हरि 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 नाम सत्य है हरि बोलो